प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरगोविंद राय रवा सबके नमस्कार करतनी। जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम में सबके स्वागत बा। देखिए एगो पुरान कहावत है, कहल बा बहुत बढ़िया चीज़, कल युगे संघे शक्ति, संघे शक्ति कलियुगे। यानी कलयुग जौन बा, ये कलयुग में संघ में शक्ति बा। संघ मतलब संगठन, और संगठन मजबूत रही तो रउआ अंदर शक्ति रही, रउआ जौन चाहत तौन कले। तो संगठन बना के रहे के चाहे। वेद भी एकरा के समर्थन करता। जैसे ऋग्वेद में वर्णन बा, संग छध्वं संग बदध्वं शंभो मनांश जानिताम देवा भागम यथा पूर्वे सज्जनानाम उपासते शमानी व याकुति समाना हृदयानि व समानमस्तु वो मन यथा वह सुसहासते। यानी सबके मिला जुला के, यानी संगठन बना के रहल बहुत जरूरी बा, आवश्यक बा। संगठन राउर सही रही, सबके समान हक हिस्सा सब कुछ ओकर जौन बा विकास सब संभव बा। तो संगठन में शक्ति बा। अलग अलग अपन विचार, अलग अलग भावना लेके आदमी चली तो ये अच्छा चीज़ नहीं है। कलयुग में हमेशा संघ में शक्ति बतावल बा। एगो एक उदाहरण हम बतावते निर्वत सबके, एकरा से स्पष्ट समझ में आ जाई। कि कोनो भी जानवर बा, ओकरा के अकेले बा तरुआ डंटा से, लाठी से, चाहे भाला से डेरवा दे ओकरा के भाग जाई। और वह जब छोट छोट जीव जौन बा, जौन है मधुमक्खी कहल जाला, जौन की जगह जगह छत्ता बना के बड़ी से तरुआ ओकरा में लाठी डंटा प्रयोग चाहे भले मारी ना, देखी रहुआ के कैसे वो विवश करत तड़ी से। वो जितना माछी बड़ी सन, अगर ओकरा के रहुआ छेड़ देव तो मैं मधुमाछी एकदम रहुआ के खदेड़ के आ विवश कर दिया सर। रहुआ भाला ले ले रहो, बंदूक ले ले रहो, मैं बीगे के पड़ी, भाग जाए के पड़ी। काहे कुल मधुमक्खी जौन बा जौन एकजुट हो के पर जी हंस अलग हंस काटे। कोनो कपार पर काटे लगी, कोनो गर्दनिए में काटे लगी, कोनो रोगा मुँह में ओठे में काटे लगी, कोनो काने में घुस जाई, काने में काटे लगी। माने जहे तहे जहाँ रहो शरीर के अंग पहिया सन, इतना काटिया सन हम अपना आँखी से देखले बनिए करे के। एगो शैतानी कैलस लइका ऐसन कि एगो पुरान आदमी जात रहलन रास्ता से, आ मधुमक्खी की छाता लगल रही से एगो घर में बस मार दिलस एक ढेला फरके से। आ ई बेचारे जात रहलन तो फंस गलन फेरा में। मैं मधुमक्खी बा उ मार के तो भाग गई। आई मधुमक्खी जो बेड़ी तो अब बेचारी जात रहलन तले धरा गलन ये रास्ते में। कुछ होकर के तड़ियौली सन मधुमक्खी, लेकिन अभी बेचारे निर्दोष अब जात रहलन रास्ता में, अभी धरा गलन, निकल के मार लगली से काटे। तब हमनी के का कहनी जा कि दौड़ल गनी जा अपना रूम में से एगो कमरा ले आके टप देना वहाँ के कहनी जा कि एगो ओढ़ी रोवा। आ जे गइल उहो कमरा ओढ़ी के गइल कि वहाँ के ओढ़ावल गई तो जीव बाँचल। तो इस संघ में शक्ति के बहुत बड़ उदाहरण हम लोग सबके सामने प्रस्तुत कैनी, पेश कैनी। एकरा से समझ ही रहा सब कि संघ में शक्ति बा। ऐसे संगठन बना के रही, आ संगठन बना के रहब तो राउर जौन भी मांग बा, जौन भी राउर कार्य करे के विचार बा, उस संगठन के माध्यम से संभव बा। तो हमरा कहे के मतलब बा कि चाहे वो परिवार के संगठन होखे, चाहे राउर समाज के संगठन होखे, कहीं भी रउआ संगठित होके रहब तो राउर भलाई बा और राउर उन्नति बा। ओकरा संगठन में उन्नति होला, विकास होला, सब केहू के मौका मिलेला काम करे के, सब केहू के अधिकार मिलेला कि नहीं, सबके जिम्मेवारी मिलेला। संगठन जब बनी तो में जिम्मेवारी मिलेला कि रवा हई करे के, रवा हव करे के बा, रवा जिम्मा हई बा। ऐसे
जिम्मेवारी पूर्वक जब संगठन में काम होखे लगी तो संगठन राउर विकास करी, संगठन के माध्यम से समाज के सेवा भी अच्छा से हो सकेला। तो समाज के जितना रुआ सेवा कइल चाहतानी, जौन भी सुविधा उपलब्ध करावल चाहतानी, वो सब संगठन अगर रही बढ़िया से तो राउर जौन बा विचार के पूर्ति हुई। ऐसे संगठन बना के रही। हमारी ये निहोरा बा प्रगतिशील भोजपुरी समाज के भैया बहनी लोगन से, सब लोग से निहोरा करतनी कि सब के वो संगठन में मजबूती से लाग के काम करो। जौन भी हमनी के संगठन के मांग बा, जैसे कृषि के उद्योग के दर्जा बा, प्रगतिशील भोजपुरी समाज के तरफ से बार बार ही मांग होला कि हमनी के देश जौन बा कृषि प्रधान देश है। तो ये किसान खुशहाल ना रहियन, जब किसाने के पिसान निकलत रही तो भलाई कैसे हुई, समाज कैसे बढ़िया बनी। तो ऐसे किसान के कृषि के उद्योग की दर्जा देवे के पड़ी, एकरो के उद्योग नियन बनावे के पड़ी। तो हमनी के जौन ई एगो मांग बा कृषि के उद्योग के दर्जा दिहल, भोजपुरी भाषा के संविधान के 8वीं अनुसूची में दर्ज कइल, भोजपुरी रेजिमेंट बनावल, सबके शिक्षा, सबके रोजगार दियावल। ये कब संभव बा? तबे संभव बा कि जब हमनी के संगठन मजबूत रही, हमनी के संगठन में रह जा। संघ में जौन शक्ति कहल बा, कलयुगे संघे शक्ति। तो इस संघ में शक्ति बा, एकरा के हमेशा दिमाग में रखे के बा। हमनी के ए संघ में शक्ति रही तो हमनी के भाषा के मान्यता मिली। एक दिन हमनी के भोजपुर प्रदेश भी बन सकेला, एकर भी हमनी के मांग करतनी जा। तो ये सब संगठन हमनी के रही मजबूत, हमनी के शक्तिशाली बन के रह जा, हमनी के मजबूती से एकरा के लड़ाई लड़ब जा, तो ये निश्चित रूप से मिल जाई। ऐसे रोआ सबसे हमारी निहोरा बा कि जितना भोजपुरिया भैया बहनी हमारे सुनता वीडियो देखता, सब आदर के योग बा, सबके हम गोड़ लागतानी। और वह सब संगठन बना के रही। संघ में शक्ति कहल बा, एकरा के चरितार्थ करी। बार बार नमस्कार बा, प्रणाम बा, गोड़ लागतानी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रगतिशील